यस। दीप्ति जी। हाँ जी बोली। हम नितेश। नितेश? सॉरी पहचानी नहीं रहुआ। शायद रहुआ पहचानो नहीं खे। रहुआ हमके कॉल करे रहलू कि अपन नए ऑफिस के इंटीरियर डिजाइन के बदे। सॉरी हम तो भूल ही गई नहीं। प्लीज कम आई ना। रहुआ लोग के का बोली, पागल जैसे कितना कॉल कईनी हम था, लेकिन कौनो रिस्पांस नहीं। अगर काम नहीं करे के रहत तो पहले ही बता दिल करा, खामखा हमके परेशान कर दिला। एक्चुअली दीप्ति जी, रहुआ जे नंबर पे कॉल करे रहलू ना, वो हमार नंबर नहीं खे रहल। तहार नंबर नहीं खे रहल मतलब? एक्चुअली अभी वो ऑफिस शिफ्ट भइल बा। जब रहुआ कॉल कइले होबू तक केहू कॉल नहीं उठैले होई हो जा। ओ अच्छा। ता ऑफिस तो तू हमारे देखले हुआ। जी। और अभी तो हुआ पे काम चल रहल बा, ता सबो काम रहुआ के ही घर पे करे के पड़ी। तो ठीक बा दीप्ति जी, हम फिर रहे खातिर पास में कोनो होटल बुक कर लेता नहीं। होटल बुक करे के का जरूरत बा? रहुआ यही रही ना घर में। यहाँ? हाँ, अगर रहुआ के एतराज ना होई ता। भला हमके का एतराज होई अगर रहुआ कंफर्टेबल बाड़ू ता? अरे बाबा, अगर हम कंफर्टेबल नहीं होती तो रहुआ के यहाँ रहे बदे काहे करती हम? अरे रहुआ के चाय काफी तक। अरे नहीं दीप्ति जी, रह दी हम पी के आइल बानी सब कुछ। श्योर? हाँ सच में। एज यू विश। चली रही दी सब, अपन काम धाम दिखाई हमके। यही बहाने राउर से बात भी हो जाए, राउर डिजाइन और सब। दीप्ति जी, हम अभी इंटीरियर डिजाइन के अभी जस्ट कइले रहनी। अभी रहुआ के दिखा देता नहीं हम। प्लीज। ई हमार अभी देखो लेटेस्ट वर्क बा। ई देखी जा, ई में अपन ई कइले रहनी हम। ई और ये अभी लास्ट हम मनोज भैया जी के यहाँ भी कइले रहनी। अरे आई एम सो सॉरी। जी बैठी। थैंक्स। ई देखिए, अभी मनोज भैया जी के यहाँ हम कइले रहनी, उनका के काफी पसंद आयल रहल। ई देखा ई वाला, तो वो काफी तारीफ भी कइले रहले। तो कहत रहले कि उनका काफी हमार काम अच्छा लागल, मतलब। तो देखी ई वाला बाना जे बिल्कुल नया बाई डिजाइन। देखी वाला। देखी। हाँ ई अच्छा बा, बहुत ही अच्छा बा, रहुआ के जैसन। जी मतलब अब जैसन हमनी खुद होवेली वैसन डिजाइन भी बनाई ना। अच्छा। जी। ई वाला देखी डिजाइन। राउर सबो डिजाइन बहुत ही अच्छा बा, पर अभी बहुते हो गई कामे करत रहबा का पूरा दिन? जी। अरे रहुआ आई ना। वो एक्चुअली नींद नहीं ख्यात रहल, सोचली कि रहुआ से मिलनी। अरे हमहू ना सुतली अभी ले। प्लीज बैठी ना। और ये बतावा, रहुआ खाना बहुत नीक बनौले रहलू। का रहुआ के नींद नहीं आ रहल बा? अभी तक जाग रहल बाड़ा तू? रहुआ इतना बड़ प्रोजेक्ट दे देले बाड़ू, इतना बड़ जिम्मेदारी देले बाड़ू, मेहनत तो लागी ना थोड़ा। लेकिन एगो बात बताई, रहुआ भी इतना लेट नाइट तक जागिलू का? नहीं, हम तो सोच जानी बस ऐसे ही। आज रवा के बारे में सोचत रही। और हाँ नहीं सॉरी कुछ ना। और बताई प्रोजेक्ट कैसे चल रहल बा हमार? हाँ प्रोजेक्ट तो अच्छा चल रहल बा, लेकिन एक बात माने के पड़ी, इतना बड़ प्रोजेक्ट रहुआ अकेले संभालत पाड़ू, माने के पड़ी। बस यार, रहुआ इतना उमे हार्डवर्क करत अड़ा, इतना मेहनत करत अड़ा, ये अच्छा से हो जाए, दैट्स ऑल। और ये बाकी आई एम यूज्ड टू इट। हमरा खातिर तो सिंपल बा। एक्सक्यूज मी, रहुआ बदे सिंपल होई, केहू और बदे नहीं। लेकिन रहुआ के ता एनर्जी देके लागता कि रहुआ बदे भी सिंपल है बा। रहुआ के साथ बात तबे तो चल रहल बा ई प्रोजेक्ट। अब देखी
बात बात में इतना रात हो गई बा, पतो न चलल हमनी के। अब रउओ सूत जाई और हमहू सूते के कोशिश करतानी। चला ठीक बा, गुड नाइट। काल बहुते काम बा ना। या टेक केयर। हाँ बाय एंड गुड नाइट। गुड नाइट, बाय। दीप्ति जी केने खो गेलू, एने देखी। क्या? सॉरी। ई देखा ई वाला डिजाइन। नीतीश, रउआ कितना हंसी मौसम बना आज। उतो बा। ऐसा लगता कि तहार अखियां में खो जाए। कितना अच्छा मौसम बना, कितना अच्छा नजारा बा, है ना? हाँ बिल्कुल रउआ जैसन। रउआ भी कुछ बताई। तू वाकई में बहुत ही टैलेंटेड हुआ। वाकई में। राउर काम हमके बहुत पसंद आयल। सच में रउआ बहुत ही टैलेंटेड बाड़ा। थैंक यू दीप्ति जी। वैसे साच कहीं रउआ के साथ रहल तबे ये काम बहुत अच्छा से हो पाइल बा। और ये देखा काम भी अपन समय पर पूरा हो गइल बा। हमार साथ का ये तो सब राउर मेहनत बा। सीरियसली यू नीड ग्रेट जॉब। दीप्ति जी साच कहीं तो हमहू रउआ से बहुते कुछ सीखले हैं। हमसे? जी। खैर इता राउर सोच बा पर केहू इंसान के भीतर सीखे के लगन हुई त ऊ बहुते कुछ सीख सकेला। और ये रउआ ता फिर रउआ बाड़ा। दीप्ति जी आज हमार राती की ट्रेन बा, हमार टिकट हो गइल बा। अब हमके जाए के पड़ी। शिट। चली रउआ अपन ख्याल रखियो, हमके तनी सा प्रिपेयर करे के बा। अरे एक सेकेंड, 5 मिनट बैठी ना। कहीं ना दीप्ति जी। एक्चुअली ऊ हमके रउआ से कुछ बात करे के रहल। ता कहीं ना। रउआ बुरा ता ना मान बना? जी नहीं, बिल्कुल नहीं। बोली ना का बात है? एक्चुअली हम ऊ ई कहत रहनी कि रउआ। जी कहीं। रउआ हमार पार्टनर बनबा? दीप्ति जी
हमके ई बिजनेस में बिल्कुल भी इंटरेस्ट नहीं बा। हम तो रउआ के कौनो काम में नहीं आ पाई। हम हूँ बिल्कुल पागल हैं। एक्चुअली हमार सवाल ई ना रहल। हम बिजनेस के बात नहीं करतानी। हाँ तो कह दी ना रउआ जे कहल चाहता नहीं। दरअसल हम रउआ से कुछ और ही बात कहत रहनी। हम ई कह रहल चाहतानी कि रउआ बोली ना, का बोलल चाहता नहीं रउआ? रउआ हमार लाइफ पार्टनर बनबा। रउआ दीप्ति जी का कहता नहीं? देखा यार, ऐसन कोनो जबरदस्ती नहीं बा। तोहरे संग में हम जितना दिन भी रहनी, पता नहीं हमके का वो हमारे लाइफ के सबसे खूबसूरत टाइम रहल। यार अब हम रउआ से जबरदस्ती तो नहीं कर सकेनी। फिर भी अगर रउआ के लागे कि काल के हमनी दोनों के बीच में ऐसन कुछ हो सकेला था, रउआ हमके सोची के जवाब दे दिया। कौनो जल्दी नहीं बा, हम वेट कर ले। दीप्ति जी, अगर हम अभी ये जवाब देता अभी हम राउर लाइफ पार्टनर बनना चाहता नहीं, और ही हमके बहुत ही खुशी हुई राउर लाइफ पार्टनर बनना से। सच में जितना हमके तू चाहता डू, उसे कहीं ज्यादा हम रउआ के चाहता नहीं। का जी, एकर मतलब जे हम तहरा बदे फील करेली, तहरो दिल में भी वही फीलिंग्स। जी हमके तो यकीन नहीं हो रहल बा।